चुप साला तो मुंड फुड खराब है। अरे बेहला कहीं लगिव आगे शुणु शुणु टिके भल करी शुणु कौन बेहला ना साला परे सब होते आवे देखिलो देखिलो सेठी गोटे के ठिया है ना कोन अब राती 2टा बजलानी स्टेशन पाकर एत रात में किए बेसे ठिया है अबे देखिलु सेटा सीधा ना बंका सेटा बंकाटा रे बरसा राती आम समस्त को निशा ऊपर वाला आम पे चाखड़ा बटे जिवे चाखड़ा ओ मैडम सेठी बरसा रे काई बिजुचो ए छातो तळ को पळे आसो टिके उषुम ए जो उषुम आसा आसा एडू आसा पळे কথা বলে দেও খারাপ বাবা ও একা আসিলা যে সাঙ্গেরে কেই না দি না ও সাঙ্গরে কেই বি আসে না কেই না দি সাঙ্গেরে বহি ভাই মতে কইলা ফিল্মরে হিরোইনি করিব কই কি মারি সেরে বিকি দବାକୁ বসতিলা বে মানে জানছতি মু সেউতে লুচি কি পড়ে আসিছি এ ভাই মানে মতে টিকাম कार ने ছাড়ে দেবে মম কাকু পড়েবি মো ননা বউক পাকু আমি তোমাকে হিরোইনি কর দব এ হিরোইনি কর দব কর তবে তো পুরা হিরোইনটা না না মু কাকু জিবি আসুন গোটে रोमांटिक सीन कर दवा सीन ता पूरा एक नंबर ভাই
ବାହାରେ